बराअतुम मिनल्लाहि व रसूलिही इलल्लज़ीना आहदतुम मिनल मुशरिकीन फसीहू फिल अर्ज़ि अर्बअत अशहुरिन वअलमू अन्नकुम गैरु मुअजिज़िल्लाहि व अन्नल्लाह मुख़्ज़िल काफ़िरीन वअज़ानुम मिनल्लाहि व रसूलिही इलन्नासि यौमल हज्जिल अकबरि अन्नल्लाह बरीउम मिनल मुशरिकीन व रसूलुहु फ़इन तुबतुम फ़हुव ख़ैरुल लकुम व इन तवल्लैतुम फ़अलमू अन्नकुम गैरु मुअजिज़िल्लाह वबश्शिरिल्लज़ीन कफ़रू बिअज़ाबिन अलीम इल्लल्लज़ीन आहदतुम मिनल मुशरिकीन थुम्मा लम यंक़ुसूकुम शैअन वलम युज़ाहिरू अलैकुम अहदन फ़अतिम्मू इलैहिम अहदहुम इला मुद्दतिहिम इन्नल्लाह युहिब्बुल मुत्तक़ीन फ़इज़ा सलख़ल अश्हुरुल हुरुम फ़क़्तुलुल मुशरिकीन हैथु वजदतुमूहुम वख़ुज़ूहुम वह्सुरूहुम वक़उदू लहुम कुल्ल मरصद फ़इन ताबू व अक़ामुस्सलात व आतवुज़्ज़कात फ़ख़ल्लू सबीलहुम इन्नल्लाह गफ़ूरुर रहीम व इन अहदुम मिनल मुशरिकीन इस्तजारक फ़अजिरहु हत्ता यस्मअ कलामल्लाहि थुम्मा अबलिग़हु मअमनह ज़ालिक बिअन्नहुम क़ौमुन ला यअलमून कैफ़ यकूनु लिलमुशरिकीन अहदुन इन्दल्लाहि व इन्द रसूलिही इल्लल्लज़ीन आहदतुम इन्दल मस्जिदिल हराम फमस्तक़ामू लकुम फस्तक़ीमू लहुम इन्नल्लाह युहिब्बुल मुत्तक़ीन कैफ़ व इन यज़हरू अलैकुम ला यरक़ुबू फ़ीकुम इल्लन वला ज़िम्मह युर्ज़ूनकुम बिअफ़वाहिहिम व तअबा क़ुलूबुहुम व अक्सरुहुम फ़ासिक़ून इश्तरौ बिआयातिल्लाहि समनन क़लीलन फ़सद्दू अन सबीलिहि इन्नहुम साअ मा कानू यअमलून ला यरक़ुबून फ़ी मुअमिनिन इल्लन वला ज़िम्मतन व उलाइक हुमुल मुअतदून फ़इन ताबू व अक़ामुस्सलात व आतवुज़्ज़कात फ़इख़्वानुकुम फ़िद्दीन व नुफ़स्सिलुल आयाति लिक़ौमिन यअलमून वइन नकथू अयमानहुम मिन बअदि अहदिहिम व तअनू फ़ी दीनिकुम फ़क़ातिलू अइम्मतल कुफ़्र इन्नहुम ला अयमान लहुम लअल्लहुम यंतहून अला तुक़ातिलून क़ौमन नकथू अयमानहुम व हम्मू बिइख़राजिर रसूल व हुम बदऊकुम अव्वल मर्रह अतख़शौनहुम फ़ल्लाहु अहक़्क़ु अन तख़शौहु इन कुन्तुम मुअमिनीन क़ातिलूहुम युअज़्ज़िबुहुमुल्लाहु बिअयदीकुम व युख़ज़िहिम व यंसुरकुम अलैहिम व यश्फ़ि सुदूर क़ौमिन मुअमिनीन
ويذهب غيظ قلوبهم ويتوب الله على من يشاء والله عليم حكيم. أم حسبتم أن تتركوا ولما يعلم الله الذين جاهدوا منكم ولم يتخذوا من دون الله ولا رسوله ولا المؤمنين وليجة والله خبير بما تعملون. ما كان للمشركين أن يعمروا مساجد الله شاهدين على أنفسهم بالكفر أولئك حبطت أعمالهم وفي النار هم خالدون. إنما يعمر مساجد الله من آمن بالله واليوم الآخر وأقام الصلاة وآتى الزكاة ولم يخش إلا الله فعسى أولئك أن يكونوا من المهتدين. أجعلتم سقاية الحاج وعمارة المسجد الحرام كمن آمن بالله واليوم الآخر وجاهد في سبيل الله لا يستوون عند الله والله لا يهدي القوم الظالمين. الذين آمنوا وهاجروا وجاهدوا في سبيل الله بأموالهم وأنفسهم أعظم درجة عند الله وأولئك هم الفائزون. يبشرهم ربهم برحمة منه ورضوان وجنات لهم فيها نعيم مقيم خالدين فيها أبدا إن الله عنده أجر عظيم. يا أيها الذين آمنوا لا تتخذوا آباءكم وإخوانكم أولياء إن استحبوا الكفر على الإيمان ومن يتولهم منكم فأولئك هم الظالمون. قل إن كان آباؤكم وأبناؤكم وإخوانكم وأزواجكم وعشيرتكم وأموال اقترفتموها وتجارة تخشون كسادها ومساكن ترضونها أحب إليكم من الله ورسوله وجهاد في سبيله فتربصوا حتى يأتي الله بأمره والله لا يهدي القوم الفاسقين.